मोर ससुराल जावत हंव मेहा आज। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी हो 24 तारीख, 24 जुलाई, और आज के दिन है संडे, ठीक है। तो देखा ना, दाढ़ी मूछ मैं बना ले हंव बढ़िया से चकाचक, बढ़िया लागत हों ना, ठीक है। तो आज कहाँ जात हों पता है आप मन ला? मोर ससुराल जावत हंव मेहा आज। और रोशनी भी जाबे, देखा तो तैयार हो गए पूरा रेडी सुबह सुबह। तो ठीक है, तो सुबह ले स्टार्ट नहीं कर रहे इंट्रो में, हाँ, अभी 8:10, 8:30 ऐसे हो गए हैं, ठीक है। तो चलो आप मन बने रहो, मैं जात हूँ मोर ससुराल, आगे के सीन आप मन खुद देखो। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन। जतका भी मोर नवा नवा ऑडियंस होही, ते मन ला देखे बर मिलही मोर ससुराल कैसे हे, का हे तेला, ठीक है। पुराना ऑडियंस मन तो जानत होही, जो मन देखे हे ते मन कई ठो ब्लॉग बना चुके हो। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी, फिलहाल हमन सरसिया रोड में आ गए हन और एदे सागरपाली भी पहुंच गए हन। ये देखो, पेट्रोल टंकी है आगे में, तो 200 के पेट्रोल डलाथन, फिर आगे निकलबो। तो संगवारी हो, पेट्रोल डला ले हन 200 के, फिलहाल ओतका नहीं बताए हों, बताते जात हों, आज जाता शॉर्ट शॉर्ट में बताए बढ़िया रहते, ठीक है। तो चलो पेट्रोल डला ले हन फिलहाल में, और एदे सागरपाली में एंट्री थोकन करत हों ये जगह, ये बाहर के सीन है थोकन। तो चलो आप मन बने रहो, देखत रहो, स्किप मत करहू, ठीक है। आप ला बीच बीच में जगह, मेन मेन जगह ला बतात जाहूँ। तो संगवारी हो, फिलहाल मैं सरसीवा पहुँच गया हूँ। आधा एक घंटा लगिस पहुँचे ला, बहुत रोड खराब रहिस हे। जैसे बलौदा बाजार सारंगढ़ जिला पहुँचे तो एंके रोड बहुत खराब रहिस हे रोड, ठीक है। हमारे के थोड़ा ठीक ठाक रहिस। तो फिलहाल मैं सरसीवा पहुँच गया हूँ, ये दे। तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, आप मन आगे देखत हो, एमे जाबो पेंडामन के रास्ता में, आए वाला आहे ने साइड ला। और ये जगह सामने में रुके हैं सीधा में, ये जगह केला सेला के दुकान है, ठीक है। तो मेहमान जाबे तो केला सेला ले बर लगथे भाई, ठीक है। तो चले आगे आप मन देखत रहो, का का लेथन आप मन देखत रहो। कैसे कहाथे? तो संगवारी, फिलहाल एक दर्जन केला लेथन, 40 रुपये कहाथे रे भाई मन, तहन चलबो। आ जगह देखत हा दुकान के जगह पूरा के सेव, केरा, संतरा, अमरूद के जात ला पूरा लगे हे मन के दुकान है बढ़िया। ये देखो, तो चलो आगे आप मन बने। दू दर्जन केला खाबे ते? खाहूँ मैं अकेला। अकेला खाबे? हाँ, चल, चल। तो संगवारी हो, केला सेला ले ले हन और एदे फिलहाल अब निकल गए हन मोर ससुराल के, मोर ससुराल जात हन। तो संगवारी हो, अभी सरसीवा से थोड़ा आगे आ गए हन, पेंड्रावन के जगह रास्ता ही बल्ला जाबो अभी। और रोशनी रुके हे जगह, ते जगह में काबर रुके रहे, जो मोर जांगरी सिटी ब्लॉग एक चैनल है ना, ओकर बर हमें वीडियो बनात रहे, ओकर बर रुके रहे, तो ओकर मैं बना ले हूँ। अपन डिस्क्रिप्शन में लिंक दे दूँ, जहू और चैनल भी मोर सपोर्ट करहू, ठीक है। तो चलथन हमन आगे, ये जगह रुके हे तो बैग से पूरा है। चलो मिलथन सीधा आप मोर ससुराल, मोर दाई घर। तो संगवारी हो, आप मन देख सकत हे, बालपुर के रोड है पूरा खराब है टोटल। जब से मोर शादी होई तब से आत हूँ मैं यहाँ, 5 साल हो गए, 4-5 साल। ओकर पहले भी आत रहे हूँ आए बा, बाकी अभी तक ना ये रोड के कुछ काम नहीं हुआ। ये देखो बालपुर के जगह गार्डन है, ठीक है, यहाँ से भी रोड बहुत खराब है, बहुत बहुत ज़्यादा खराब है। यहाँ के पंच सरपंच गांव के, यहाँ पता नहीं विधायक भी रहते कथे, तो ध्यान देना चाहिए भाई। 4-5 साल हो गए भाई मोर शादी होए ला, हाँ, तब ले मैं सामना करना पड़ा था मोला ये रोड के, पूरा खराब। ये ला देखिया, चलो तो आप मन ला आगे अउ बतात हवे। ये देखो, ये रोड ला देखो, कतकी ज़्यादा खराब है। हालत बेड हो जाथे आदमी आवे एमे तो। कसनो गाड़ी रहे, वो गाड़ी के धज्जियाँ उड़ जाथे। देखो, कतकी तार उबड़ खाबड़ है ना, बहुत ज़्यादा उबड़ खाबड़। ढलाई हे तो भी ना गड्ढा गड्ढा, ये दे पूरा चुबर खाबर हे संगवारी हो, का बताओं मैं। ध्यान देना चाहिए भाई यहाँ के पंच सरपंच मन ला, ठीक है। तो चलो आप मन बने रहो। सर, जैसे पेंडा मन ला आए हो बालपुर के बीच के रोड ह पूरा खराब है टोटल, आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, अभी करीबन 12 बज गए संगवारी हो। आज जो रोड में अभी खड़े हो ना, यह कोसीर से जशपुर के रास्ता वाला पे रोड है, बहुत फ्री, एक नंबर रोड बने है, आप मन देख सकत हो, बहुत शानदार। ओंग ला भी बताए हो आप मन ला, बहुत ज्यादा उबड़ खाबड़, बहुत ज्यादा जी। 3-4 साल हो गए मैं आत हो, तब से वो रोड ओतकी तार उबड़ खाबड़ है। और वहाँ एक ठो विधायक भी है बालपुर में, कोन जानी पुराना विधायक है, नया विधायक है, तो बनना चाहिए भी वहाँ के पंच सरपंच मन ला ध्यान देना चाहिए। मोर तो हालत बेन हो जाथे, आए गनिया हालत बेन हो जाथे, ठीक है। तो चलथन हमन, यहाँ थोकन रुके रहेन, ये जगह रोशनी में करके। तो ये दे रास्ता देखा तो कतका अच्छा फ्री बने है, एक नंबर। चलो आगे अपन बने रहो। तो संगवारी हो, फिलहाल अभी मैं पहुंच गया हूँ मोर ससुराल, ठीक है। ये दे मोर मम्मी है जगह साइड में, और कुछ इस प्रकार से घर है मन के। तो चलो आगे आप बने रहो, बताए के मन रही तो कुछ बताहूँ, बाकी ज़्यादा कुछ नहीं बताऊँ आप मन ला। यहाँ आथों ज़्यादा मैं कुछ नहीं बताऊँ, आगे बने रहो आप मन। तो संगवारी हो, अभी अराउंड 3 बज के संगवारी हो, ठीक है। आज जगह थोड़ा कोला में आ गए हूँ, मोर ससुराल के कोला में। आज जगह ये देखो का है तेला, बिही, बिही के पेड़ है, बिही के, ठीक है। तो यहाँ आथों तो मैं ज़्यादा कुछ नहीं बताऊँ, थोड़ा बहुत बताता हूँ, ज़्यादा बताऊँ नहीं। कोई पसंद नहीं करी है वीडियो बनाए, ठीक। ओकर मैं कभू नहीं बनाऊँ। मोर कई ठो वीडियो में देखे हो, बस आथों, आयल बताथों, थोड़ा बहुत बताथों, फिर ज़्यादा कुछ नहीं बताऊँ मैं। तो चलो आगे आप मन बने रहो, बस अपडेट दे आप मन ला। 3 बज गए है, आगे का होही तेला अपडेट देत रहूँ बीच बीच में। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी हो 25 तारीख, और 24 तारीख के मैं स्टार्ट करे मोर ब्लॉग ला। तो 25 तारीख कुछ मैं ब्लॉग नहीं बनाए हूँ, ठीक है। मोर ससुराल जगह आए हो तो लास्ट वीडियो में आप मन देखे हो, पूरा बता रहे हो तो, और कुछ ज़्यादा कुछ मैं बताए नहीं रहे हो। काबर मोर जो ससुराल के मन कोई पसंद नहीं करे वीडियो बनाए के, एक दू आदमी है, का मोबाइल धर कैसे ऐसे किंदरात रहे मन के घर में, ना तने को जी आज कैसे कहते मोर मोबाइल वीडियो भी नहीं बना, नहीं बना, वैसे कहते ओकरे बनाए के मोर मन नहीं लागे। ता वो दिन लास्ट वीडियो एंड भी नहीं कर रहे हो, ठीक है, 24 तारीख के। तो फिलहाल आज 25 तारीख की, और आज मैं कहाँ हूँ जानता हूँ, मोर मौसी गाँव में हूँ, ठीक है। तो ये दे मोर भतीजा एक जी, हेलो हाय कर दे जी। हेलो। हाँ, ते दे मोर भतीजा है, ते जे लास्ट में आप मन ला वीडियो ले एंड करत हूँ, ठीक है। और वो जानकारी दे आप मन ला बतात हूँ। और आज 25 तारीख है, आज कुछ ब्लॉग नहीं बनाए हूँ, हल्का फुल्का आज ना वीडियो ले एंड करे ही आज बतात हूँ। तो आज पहली बार होत है कि एक दिन वीडियो चालू करे हूँ, दूसरा दिन एंड कर रहा हूँ, ठीक है। चैनल ला अच्छा से सब्सक्राइब कर दो भाई, अच्छा, अगर अच्छा लगिस होही तो फुल दबा के। कैसे चिंटू, फिलहाल एकर नाम चिंटू है, मोर भतीजा के नाम। अच्छा लगिस होही चैनल सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो, सारा कुछ कर लेहू, ठीक है, मजा के इसके साथ। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए कुछ धमाकेदार भाई, कुछ नया नया लानबो ए दारी, शिशुपाल पर्वत जाहूँ कहा दो। चैनल ओकरे सब्सक्राइब कर ले रहो, नोटिफिकेशन सबसे आगू जाही आप मन के पास। अब मोबाइल में खड़ाक ले चल दी, ठीक है। चलो बाय बाय।